दत्तात्रेयाय नमः श्री दत्ता शरणं मम श्री पांडुरंगाय नमः श्री पांडुरंगा शरणं मम ओम नमो नारायणाय नमो भगवते वासुदेवाय नमो गोविन्दाय नमः पद्मनाभीशनाक्षिणे पद्मनाभवरवादवरवादवक्षधर्मस्वरूपाय श्री क्रोध श्री विश्वावसनाम संवत्सर उत्तरायणे वसंत ऋतु चैत्रमासे शुक्लपक्षे शुभवासरे बुधवारे सौम्यवारे शुभवारे श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। सोडोनिया चरणी विला माता परिसावी विनंती माझी पंढरीनाथा असून सुभाव आलो तुझिया काया कृपा दृष्टी पाये मजकडे सद्गुरु राया अखंडित सावे ऐसे वाटते पायी सांडोळी संगो जगाव थोडासा देई तुका म्हणे देवा माझी वेळी वाकुडी प्रभात समयो वातला वैष्णवांचा मेळा गरुड पारी दाटला गरुड पार पाजुनी द्वारापर्यंत सुरवराची मांदी उभी जोडोनी हात शुक सनकालिक नारद तुंबर भक्तांच्या कोटी त्रिशूल डमरू घेऊनी उभा गिरिजेचा पदी कलियुगीचा भक्त नामा उभा कीर्तनी पाठी मागे उभी डोळा लावून याजली उठा उठा श्री साईनाथ गुरु शरण कमल दावा आदि व्याधी भवताप वारुणी तारा जड जीवा वंदितो साईनाथ गुरु माझे आई बदला ठाव द्यावा बाई दत्तराज गुरु माझे आई बदला ठाव द्यावा पायी साईनाथ गुरु माझे आई बदला ठाव द्यावा पायी श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। प्रेमे याष्टकाशी पढुनी गुरुवरा प्रार्थिती जे प्रभाती त्यांचे चित्तासी देतो अखिल हरुनिया प्रांतिबीन त्या शांती ऐसे साईनाथे कधुनी सुचविले जीविया बालकासी देवी त्या कृष्ण पायी नमुनी सविनये अर्पितो अष्टकाशी श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। साई रहम नजर करना। ओम नमो नारायणाय नमो भगवते वासुदेवाय नमो गोविन्दाय नमो अनंत पद्मनाभीश अच्युतन पद्मनाभ दामोदर यादव माधवक्ष धन्वंत स्वरूपः श्री विश्वावसुनाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतु चैत्रमासे शुक्लपक्षे शुभवासरे बुधवारे गणपतिवारे शुभवार शुभ नक्षत्र शुभदितो प्रातःकालः सद्गुरु साईनाथ ओम श्री गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरु ओम श्री गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री साईनाथ गुरुवे नमः। गुरुवे सर्वलोकानां विसृजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां श्री मेधदक्षिणामूर्ते नमो नमः। ओम गम गम गणाधिपदेवताभ्यो नमो नमः। श्री दत्तात्रेयाय नमो नमः। जटाधरं पांडुरंगं शूलाहस्तं कृपानिधिं सर्वरोगहरं देवं दत्तात्रेयं भजे। ओम नमः शिवाय।
शिव हर हर शंकर हर हर शंकर। ओम ओम नमो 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 नमः। वो नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजय सर्वेश सदाश श्रीमन्महादेवन। ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयन योगविद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं श्रियकान्ताय कल्याणनिधिर्दिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्। ओम श्री साईनाथाय नमः। जय साई बाबा की जय। शिरडी वाले साई बाबा की जय।